अब का हो। सबके घर ईद उद मनता। सबके देखा तनी कि अपना अपना बेटा के कपड़ा उपड़ा लेके आवता। हमने के ना लिया हम कपड़ा। अब ईद कब दिन रह गल, 2 से 3 दिन रह गइल बा। आई अपनो घरे कपड़ा लता किनाई या सामानो मनवाई। कहिया आई, अब तो टाइम बचलो नहीं खे। देखा तानी अब लियावे नी। अगलो साल कपड़ा ना किनल भैया के ना हमार। अच्छा ठीक बाटे, जब तार लोग ऐसा मन बा तो लियाओ लोग झोरा जा तनी। देखा तनी लेके आवे नी। झोरा लिए हाँ लिया वो झोरा। ले आवो, तनी बढ़िया कपड़ा देख के लिया हम। ठीक बाटे जा तनी। रह लोग तू लोग दोनों जना घर है, हम आवा तनी लेके है। ठीक बा। ठीक बाटे। हाँ चाचा, बैठो बैठो। का चाहिए बोलो। ए बाबू, दूगो लड़का सन के कपड़ा चाहे। बड़ बड़ा सन, 15-15 साल के बड़ा सन। जीन्स पैंट शर्ट दिए तो चली। हाँ जीन्स पैंट शर्ट चली। ए बबुआ तनी जीन्स पैंट और शर्ट देखेबो दूगो। देखत है जीन्स, हाँ ये ठीक बा। सब ब्रांडेड जीन्स है सब। देखा है इहो देखा। ठीक बा। ठीक बनू। दूगो शर्ट देखा दो दूगो बबुआ। दूगो शर्ट दे दो। बूटी उटी वाला में होखे तो। है देखा है। हाँ हाँ ठीक बा। ठीक बा। हाँ ठीक बा ठीक बा। तो पैक कर दी। हाँ पैक कर दो एकरा के। दाता बाबू एगो चिमकी दो तो। अब बाबू एकर पैसा कितना भइल हो? एकर पैसा तहार 1900 रुपया भइल। 1800 दियो। नहीं सवेरे सवेरे के टाइम बा। एगो काम ना करो बाबू, बोलो। खिसिया जन। बड़ा लड़का हमार रोत लसन बुझल। हम्म। आ बड़ा उम्मीद लगा के ओनी है तारा लगे हम। ए कपड़ावा के पैसवा नु तारा के हम ईद के बाद लिया के पहुंचा दे। ना यार सवेरे सवेरे आ गए यार, बाकी लेवे। ए बाबू सुनो ना, देखो ना, बात मानो ना। ए यार हटो। सुनो ना, लड़का बड़ा रोत तरसन, लोग के लड़का के पेनहल ओढ़ल देखा तरसन तो बहुत रोत तरसन। हम 2-3 दिन कमाम नु फिर तो ईदवा के बाद तारा के पैसा लिया के दे दे। ए तो तहार लइका रोवा तरस ते में हम का कर सकतनी। हम ई दुकानवा कइले बनी रोजी रोटी कमाए खाए खातिर, कि तारा दान पुण्य करे खातिर खोलले बनी। अरे दे दे तनु तो तार बड़ा मेहरबानी थे। अरे रह दो यार। ए बाबू ए रखा कपड़ा उठा के रखा। ए बाबू दे ना दे। ए जा यार जा तो दिमाग खराब कइले बड़ा सवेरे सवेरे। चलो उठा उठा जाके बड़ा से सवेरे सवेरे आ जा तो लोग दिमाग खराब कर जइबो यहाँ से। दे दे लिया के तारा के। जइबो सवेरे सवेरे आओ तो दिमाग खराब करे। एगो ना बोनी भइला बाटा में लागल उठा के उधार लेवे। ए बाबू का हो चा? तनी सामान दे दे तो कुछ हो। का चाहिए बताओ। ये ईद के सामान चाहे, रिफाइन चाहे आ तेल चाहे 1-1 लीटर के दोनों। अच्छा। आ 1 किलो चीनी चाहे। सेवई बानू। हाँ सेवई बाबे। कौन भुजे वाला कि खारा? ना हो वाला बिठैया अच्छा, ना वाला तो 1-1.5 किलो ले वो कर देता। अच्छा। तो सामानवा तो निकाल दो। झोरा ले बड़ा। हाँ झोरा दो दो झोरा दो। ला झोरा। सब सामानवा निकाले ले बा। बान के सब धइल बा। खाली तनी चीनिया जोख दे तनी हम। चीनी ना जोख रहल। लाचा 1080 रुपया भाई। 1080 रुपया। हाँ। ओकरा के 1080 रुपया भइल बानू तो बाबा लिख दो। ईद के बाद नु हम तारा के पैसा सोरहनिया लिया के दे दे। 1 रुपया में बाकी ना रखे। ए चाचा लिखे वाला कहाँ से काम आ गई? बाबू देखो ना दे बनू तो हमारी ईद घर के नाम बनी। लड़का हमार परेशान हो जियसन, बड़ा रुआ तरसन लड़का हमार। बताओ तारा ईद के चलते हमार दुकान बंद करके हमरा हमरे घरे बैठे के पड़ जाई। बाबू बात मानो। देखो ना होई होनी। अच्छा पैसा दो, पैसा बा तो सामान ले जा, ना तो दो सामान दो है ने दो। अरे बात ना मानो बाबू, हमारी ईद ना मानी दो घरे ना, के। वो तारा ईद के चलते हमारा दुकानवा बंद करके बैठे के पड़ दे जाई। ना दे बाबू। ना ना जा पैसा लेके ये तो ले दिए सामान। जा बाबू दे ना दो। जा ना, काहे हमार दिमाग खाता रहे। दे ना तो दुकानदारी लेके दे ना दो बाबू। जा।
कपड़ा वाला के लगे गनी तो वो भगाइए दिलस, राशन वाला भगाइए दिलस। अब लड़का सन से का कहेम ना कहेम कुछो समझ में नहीं आवे। अबू आ गइल हाँ झोरा तो खालिए बा, कपड़ा उपड़ा ना ले हाँ। ए का कहीं हो कपड़ा कालीन हो कोनो जुगाड़े ना लगल हो जान तर आदमी के गरीबी बहुत मुआवेला बुझल। उ सब हम नहीं के जानता नहीं। अगलो साल हमनी के बिना कपड़े की मन गइल, एगो साल लेंगे ले जाम का हमनी के। अरे हम समझतानी तारा लोग के बात समझतानी रे बाबू, दोनों जना के हम बात समझतानी। अब का करबो, हमरो मजबूरी कुछ समझ लोगिन। गरीबी जौन करावे, अब मान लो ऐसा गरीबी बा हो गई अभी कि केहू से कहूँ आदमी सोचता कि का केहू से जाके कहो अपना हाल के बारे में। ला या बुझोरा हमनी के जातन सन, जब तक हमनी के कपड़ा नहीं बा हम तब तक हमनी तरह से सुनो बोलबे ना ना बाबू, करब। खिसिया लोगिन मत। अरे अल्लाह पर भरोसा रखो, कोनो ना कोनो अभी 3 दिन बाद नो टाइम कोनो ना कोनो जुगाड़ उ सब लागी। हमनी के नहीं के जानतन सन, हमनी के अरे जातन सन। बात मानो लोगिन। या अल्लाह, अब तू ही हमारी इज्जत के बचवैया बाड़ो, तोहरे अब सहारा बा। प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम। बैठी बैठी। क्या हो, का हाल चल बा? एकदम बढ़िया बा, अपन सुनाई। और सब बढ़िया बा। हाँ खने के करीब करीब मुँह पर आ गइल बा नमाज। हाँ ईद नु 4 दिन और रह गइल बा, 3-4 दिन और बढ़ले बा। तब बड़ बाजार सब हो गइल बा। एकदम पूछी मत, कोनो चीज के कमी नहीं है। लड़िया फड़िया सबके एकदम कपड़ा किना गइल, परिवार के किना गइल, हमार किना गइल। राशन पताई सेवई गड़ी छोड़ा चीनी सब लिया के मैं घर में रख दल बारू आशीर्वाद से, कोनो दिक्कत नहीं है। अच्छा, मैंने पर्सनल अपन काम टोटल हो गइल बा। हाँ लेकिन यही जाए एगो अपना भाई के बड़कू के, तारा भाई के, उनको समाचार सुनल हो, देखल हो? ना। देखनिया बैठी बाजार पर, हाँ घर रहा तार भाई बड़कू कपड़ा उपड़ा किने खातिर लड़कन के। तो कपड़ा तो सब निकला गिरल हाँ पहले, बाकी का जाने उधारे गिरल है का आदमी, दुकानदारवा सब कपड़वा उनके हाथ में से छीन के आ दुकान में से झरेट के भगा दलो। तो बताओ ईद के नमाज पढ़े खाई तार लड़का तो टोपी शर्ट कुर्ता पहन के जाइए आ उनको ये तो हमारा मालूम ना रहलस। मालूम ना रहो तो माने हम देख के चुपचाप ना रह गई है कि उनकर काम तो फैलिया गई। ऐसे जना जब खातिर नहीं है कि तू तो जैब हो जन खूब फरार होके आ तार भाई के लेखा जी हैं वो लड़का कहेंगे मैल कपड़ा पहन के सब खींच के जाइए जो ना तुम नया पहन के जीबो। ना ना हम भेंट करता नहीं उनका से, हाँ? भेंट करता नहीं हम। ये पता ना रहा हमारा, रुआ तो हमारा आँख खोल देनी। हाँ, लोग वहीं के लोग दुखी रह जाइए, हमनी के कपड़ा पहन के का करम सनाया नहीं। तब और वो खास भाई के लड़का। तब अड़ोस पड़ोस देख के चले के चाहिए। ठीक बा। तब सब ठीक बा? हाँ पता कर लिया नो? हाँ पता कर लेम बाबा। तब हम चले। हाँ प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम। बतावा ना ही कौना सवारत के कपड़ा रही हमनी के नया नया कि भाई के लड़का ना पहनी। अभी हम चलते नहीं उनका लगे। अस्सलाम वालेकुम भैया। वालेकुम सलाम। का हो, कैसे कैसे चलल बड़ा? बताओ, इतना तकलीफ और दुख झेलता रही, ये बात हमरा दूसरा से पता चलता। एगो हम गलती का कद है नहीं कि तौना के चलते आज ले तू हमरा से बोलत नहीं खा। ना बाबू ऐसन कोनो बात नहीं है, ठीक बा। ऐसन अब अपन दुख माने केकरा से कोई घड़ी ले आदमी बतावत रहे। तू अपन समझता हमरा के तो हमरा से कुछ कहता ना। अरे ठीक बारे, बैठो, इतना दिन के बाद आयल बड़ा, बैठो ओकरा बाद बतिया बोलो। चलो अइल हो तो बढ़िया के बाद में बड़ा खुशी भइल हमरा कि चलो आज एगो हमार भाई आयल बा घरे। बोलो का कौनो चीज दुख तकलीफ कुछ होता, कौनो परेशानी बा, तो जब तू हमरा के भाई समझत रह तो कम से कम ये खाली हमरो से कहत। ना कौन ऐसन का दुख तकलीफ बा, कोनो दुख तकलीफ ना रहलक ह। बताओ, लोग से हमरा पता चलता कि हमरे भतीजा घर में बाड़ा सन, आपकी पर ईद के कपड़ा ना पहनिए सन, से वही ना खइए सन, तो फिर हमरा घर में मनैला से आ टोपी पहन के गइला से या नमाज पढ़ला से का फायदा होई कि हमनी के ठीके पहन के सब कुछ कर ली सन आ खुशी मना ली सन ईद के, आ तारा घरे लड़का जौन बाकी कपड़ा एगो नया ना पहन सन। अरे ऐसन कोनो बात नहीं है, बुझल? इतना का धर धर तू ना बतैब, तार इहे कमुआ बाटे, कुछ बोलबो हइले ना। इधर आई तहार एगो लोकता, ई तार कुर्ता ह, ठीक बा, कुर्ता पजामा बा, आई लड़का सबके बाटे कपड़ा,
दोनों के ही में बा ठीक न अच्छा। कुछ झोला में बाटे में सेवई उवई या तेलता सनी सब बाटे। अरे ये सब के का जरूरत रहलो इतना तकलीफ कइल ह तू देखा फिर अब वही न समझता रह ना हमरा के आपन समझ ठीक बा। अब से कौनो चीज के दिक्कत होई तो तनिए खाली भैया बता दिया। अच्छा ठीक बाटे गांव के लोग से सुनला से अच्छा बाटे कि हमनी के अपने में समझ लिए। चलो ठीक बा। सब लोग के अल्लाह एक बराबर ना रखस, लेकिन हाँ अगर भाई के घरे कोनो दिक्कत होके भाई साथे ना देवता अच्छा काहे ना। चल तनी हमें अरे बैठ अब इतना दिन के बाद आइल बड़ो चल का तनी। जाए कोइले बड़ो काम बा भैया कुछ अभी और काम बाटे। अच्छा ठीक बा जा माने ईद के दिने भोर मत पड़ी हमरा सब लइका फेका सन के लेके आई हो ठीक बाटे ठीक बाटे नु ठीक। ठीक बाटे जा अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम ठीक बा जा बाबू।